ना, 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 ना। तो कणा घेरनो पांगसावी रे जो, ते एवो लागे मु काम करतो हो एवो लागे। ना सोना ना, मु है के ऊबो दाड़ो साब हूँ को एसी और पंखा और कूलर ने हवा में एवो पड़ो थाइन हुई रो के साब रणकी पड़ी छे तेम हुई रो एम। तो हो जाणे यार, मार घेरवाला में काम करता एम। पूछी भी नी तो हाय हूतो है, ने हाय एम ने जाए, ने हाय एम करे, ने हाय एस करे, कईं नी कईं। आई पता है मने यार, सोरो नानू है, कूड़ो है, पोळो है, तो काम नी करावे एम। तने आपणे घेरवाला कोनो काम नी करावे, तार केम साले? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अच्छा, दुबई जाओ, वो बात करे था। वाह, ठीक, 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 बात रे, मु थोड़ो आराम कर दियो यार, थाकी गयो हूँ। हाँ, के काम तो कईं नी कीधो, पण बेटो बेटो थाकी गयो, थोड़ो एम उल्टाई जो थोड़ो। हाँ, वाह, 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 आओ, आओ। एवा मार दुख भरी कहानी हत्ती हजे हमळावूं मु। अबार हूँ के उनाळा में सीजन આવી गयो है। ने खेतर में हूँ के गऊ नी पुली ही। ते खोरी वाळे पड़े ने गऊ काढ़ा पड़े ने काटलो साड़ो पड़े ने कई काम है पण हजे कही दो फिर केवो तेम के अरे यार ताई तार घेरवाला काम करे। ईत में एम केतो होतो के मार घेरवाला में कई काम नी करड़ावे एम। निंगे साब उतावळो न उतावळो पुली दड़े है। कुतरा बजो नापी गयो है। जो पसे इने पूरी बात ली मैं। कासा? कोण है भाई तू? अरे मु तो कोनो भी हूँ, पण साब तो कासा एसी में बैठो है, साब कूलर वाली ठाड़ी कट आवे सा। ऐसा ओंगा में तीन था, साब में हुई जो नहीं। मोस मळ लियो तो इन्हें सूधु बनावना वालो। कोण है तो भाई? हैं? ये अभी ना डिस्टर्ब करे, जा, नहीं जा, नहीं जा, भाग, हट। कोण हूँ मु ताई? ओळख में नहीं आ गयो एम? कोण है तो मैं? आपणे नाना नाना होता, स्कूल जाता, विवे हाथे अंटी रमता, पछे एक फरो स्कूल आवता होता, आबा माथे केरी पाड़वा ते पाटो पाड़ गयो। एक सोरीन मोण में लागो, वणी सोरीन फोन આવી गयो, वणी सोरीन घेरवाला थार घेर आ गया। तार मम्मी जी केजो, तार मम्मी रोटा बनाते बनाते लागतो न लागतो तो उबाड़ को मिलियो। अरे भाई बड़ी भी क्यों तो सब पता है मने। वे एक बात क्यों वे, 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 आजो होता है वो। हाँ, सोनो, सोनो, तार डाड़ी આવી गई, तने मु साब ओळखी नी हकचे यार। मोटो थाई तो आदमी। ते आज एमनो क्या આવી गयो यार, तू दुबई जो एम के तो जा। जावान ते होतो पण वो का मारे प्राइवेट जेट आजू ने घेर तक। थोड़ो हो खेतर में आइमोस तार वजन होयरी होयरी मिल ली होते तो वो उतरी नहीं सकती, तने कैंसिल थाई गयो जाबो। तो बापे एमनो मोकली दीधो हो दानकी। अच्छा, तो ये तगारो लेन हूँ के दानकी छे पाछो? एमनो जो तरपाल बाजरी माथे काटलू पाड़ी तगारा में दाना परी। एमना ये बात कने कह रखी हो? हाँ, ये बात कहो, नी केजी ते वायरन। हाँ, हाँ। सोरी मोड़ में पाटो पड़ गयो। हाँ, हाँ। तना बात नी केजी। हाँ, हाँ। ते नी केतो। हाँ, कने नहीं तो मारे इज्जत नी होता जाए। हाँ, इज्जत ने पोपटी। पोपटी नी, मु सोरा हूँ तणी। पोपटा। हाँ, हमजी गयो, हमजी गयो, पासे वो आजकल ले। आपणे हो कि समय समय माथे पाछे चेंज थाते रे, पुरानी बात कर दी, तबार वाला छोड़ी। हाँ, जा तो एवा। इन्हें पास में बस क्या। Get out. अरे यार, मोती गांडो के कह दी तो एसी में काम करूँ, कूलर में काम करूँ। ये घेरवाला साब खेतर में ने गैर ने काम करावे करावे पूरा कर दीजो। एवा झूठा नहीं बोलो, एवा पब्लिक की पता पड़ी है वैसे भी। आहा, मार पूरी। ते गाइस, वीडियो असल लागो है तो वीडियो लाइक करजो, कमेंट करजो और आपणे दोस्तों में हाथ शेयर कर दीजो। और सच बात है ये कि मैं माथे कोनो भी यकीन नहीं करे कि ये आदमी घेर न काम करतो ही के, तो वो कईस नहीं है, घेर न काम भी करवा पड़े, सब करवा पड़े और तमो भी करता है, मु तमे माथे मानो यार, मु तमे मतलब एम तमो काम करता है, मैं मतलब एम हूँ कहूँ, बिलीव कर लूँ एम, है ना? तमे भी माय माथे बिलीव करवो पड़े, मु भी कई काम करूँ घेर। मारे मतलब एवा तरीके हो तमे पतो नहीं लगे गाइस कि ये आदमी घेर न काम करतो है, काम तो नहीं करवो चाहो पण मारे घेर वाला जबरदस्ती करावे सा। दुबळो पड़ी गयो ही जो। और बाकी आपणे बे सूटी वाळ दी थी, एंटीना टावर नी आवतो तो तले। तो ये सब छोड़ो, आपणे चैनल माथे नवो हो तो चैनल ने सब्सक्राइब करजो, वीडियो असल लगो तो वीडियो लाइक करजो और बस यार सब्सक्राइब कर दीजो। बाकी मळा बीजा वीडियो थी खूब जल्दी, तब तक बाय बाय।